जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन की अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, जैसे कि मैं एक वीडियो पोस्ट कर रहे हूँ कि आजीविका मिशन बिहान योजना से जेन ही हमर जिंदगी बदल गे। तो बिल्कुल सत्य बात है संगवारी हो, आजीविका मिशन बिहान योजना से हमर जिंदगी बन गे। काबर कि एक छोटे से प्रयास से जेन ही आज यहाँ तक आए हन, लगभग हमन हा छः गौठान अउ जो हेवय तीन शमशान घाट में जेन ही वृक्षारोपण करके दिखाए हन। ये बहुत बड़ी बात होथे, अपन काबिलियत साबित करके दिखाए हन कि नारी जेन हेवय किसी से कम नहीं है। छत्तीसगढ़ के जेन महिला हे वो कोखरो से कम नहीं है, चाहे शहर के पढ़े लिखे महिला हो या कुछ भी बिजनेस करत होए, ओखर से भी कम जेन हवय हमर छत्तीसगढ़ के अउ गांव के महिला मन ह नहीं है। आज महिला मन जेन हवय 5000 से ऊपर जेन हे इनकम जेन हे हर महीना करत हे, एमा 1000 से जेन हे लाख तक जेन हे पहुंच चुके हवय। अउ यही हमरो मन के प्रयास रहिस हवय, जेन हमन ला 1000 से लेके लाखों तक के जेन हवय इनकम में लेके जेन हे पहुंचावत हवय। तो ये आजीविका मिशन का हरे, कई झन बहिनी मन ह पूछथे। तो संगवारी हो, बहुत सारा हमन ह वर्क करे हन, शासकीय, अर्धशासकीय बहुत सारा करे हन, लेकिन सबसे ज़्यादा सफलता जो मिलिस हे वो मिलिस हे आजीविका मिशन बिहान योजना। तो एखरे संबंध म जेन हे आप मन ल मैं बताहूँ, अउ एमा जेन हे 20 प्रकार से भी ज़्यादा नौकरी हे जेन ला आप मन ह कर सकथव अउ अपन आजीविका चला सकथव अउ अच्छा रोजगार के साथ जेन हे परिवार ला आगे बढ़ा सकथव। तो चलो हमर छत्तीसगढ़ म जेन हे बिहान योजना कैसे जेन हे स्टार्ट होइस हे अउ का हरे छत्तीसगढ़ म बिहान योजना, यही सब आप मन ला बतात हव। तो वीडियो म लगातार बने रहिहव। वीडियो अच्छा लगी तो प्लीज चैनल सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाओ। तो चलो आप मन ला मैं छोटे से वीडियो के माध्यम से बतात हव मैं। तो ये देखो संगवारी हो, छत्तीसगढ़ बिहान योजना क्या है, एखर जो उद्देश्य है, छत्तीसगढ़ में जो बिहान योजना चलत हे वो का हरे, आप मन ला बतात हव। तो बिहान मिशन का मुख्य उद्देश्य ग्रामीण इलाकों में रहने वाले परिवारों की आय में वृद्धि करके सालाना 1 लाख रुपये के पार ले जाना है। ये इंखर मन के मुख्य उद्देश्य है बिहान योजना के संगवारी हो। तो संगवारी हो, बोर्ड के माध्यम से आप मन ला जेन हवय मैं हा बताने वाला हव कि आजीविका मिशन बिहान योजना का हरे। तो छत्तीसगढ़ बिहान योजना क्या है, छत्तीसगढ़ में बिहान योजना जो है का हरे, आप मन ला बतात हव। तो बिहान मिशन का मुख्य उद्देश्य ग्रामीण इलाकों में रहने वाले परिवारों की आय में वृद्धि करके सालाना 1 लाख रुपये के पार ले जाना है। मतलब जो ग्रामीण क्षेत्र में जो बहिनी मन ह रहिथे, उखर मन के जेन हे बहुत कम बजट होत रहिसे, बहुत कम इनकम होत रहिसे, तो मेन उद्देश्य जेन हवय आजीविका मिशन के हमर छत्तीसगढ़ म जो उखर आय म जेन हे वृद्धि करके सालाना इनकम हे संगवारी हो 1 लाख रुपया के जेन हे अउ आगे ले जाना हे, इखर मन के मुख्य उद्देश्य हे। अउ बिल्कुल सत्य बात हवे, आजीविका मिशन बिहान योजना में जुड़ के बहिनी मन ह हजार में नहीं लाखों में जेन हे इनकम पात हे अउ पहुंच गए हे। तो ये है संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में आजीविका मिशन योजना जो चलत हे उखर मन के उद्देश्य। तो हर बहिनी जेन हवय ये मा जेन हे भागीदार जरूर बनव अउ आजीविका मिशन बिहान योजना से जुड़ के लाभ प्राप्त करव। स्वयं सहायता समूह एक ऐसे संस्था हे संगवारी हो जो हमर भारत देश में हर जगह जेन हे चलत हे। साथ ही मैं ये नहीं पूछा कि कितना आप मन ह पढ़े लिखे हो, जो अच्छा ज़्यादा पढ़े हे वो अच्छा काम कर सकथे। अउ एमा छोटे से लेके बड़े तक के जेन हे लगभग 20 प्रकार के जेन हे नौकरी जेन हे आजीविका मिशन बिहान योजना में, जेखर हमन ह पढ़े लिखे के अनुसार जेन हवय हमन ह फायदा उठा सकथन। एमा बहुत सारा रोजगार हे संगवारी हो, जेखर से जेन हे हमन ला बहुत ज़्यादा इनकम होथे अउ हमला आगे बढ़े म जेन हवय सफलता मिलथे, है ना। तो यही है मेन उद्देश्य। आप मन भी जरूर छोटे छोटे बचत करके जेन हे यहाँ तक पहुँच सकथव। अउ हमन ला तो आप मन देख सकथव संगवारी हो कि हमन ह जेन हे छोटे से बचत करे हन अउ यहाँ तक जो हे हमर संस्था जोन हे बन चुके हवय आजीविका मिशन बिहान योजना। अउ ओमा जेन हवय एक जो सरपंच मन के जो रहिथे संस्था, वही प्रकार से जेन हे महिला समूह के जेन हे हमन ला जेन हवय सोसाइटी बनाए दिए हे, ओकर बाद जेन हे हमन ला ये सब काम दिए हे, जेकर से हमन ला इनकम प्राप्त होवत हे। तो छत्तीसगढ़ के हर बहिनी से जेन हे मैं रिक्वेस्ट करत हव कि आप मन भी एक सक्षम नारी बनव, एक आगे बढ़ के दिखाओ, ताकि आप मन भी अपन घर परिवार ला बहुत अच्छा से जेन हे मैनेज करके रखव। छोटे छोटे बचत से ही हमर घर परिवार में जेन हे इतना बड़े इनकम हो सकथे। तो वीडियो कैसे लगिस संगवारी हो, मोला कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे झन भुलाहू। तो छोटे छोटे वीडियो आप मन के बीच में जेन हे मैं बिहान योजना के ही लाने वाला हव। तो चलो मिलथन अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।